कोनी काई? हावनी। अन येच जगदंबा। आणि ये जाणी भवानी। येच भवानी। ये तदापुर भवानी। भवानी, हा। हा, केरी कोनी मानी। का माने नाही। माने न का कोनी करू? हा। याचे भाग जाओ रे भिया। ए याडियो। आओ। भुऱ्या दराव तमेन येच। हाव, ये दराव भुऱ्या। मोरनी दरावाळ येच। मोरनी। कोनी काई? हाव। तमेन मॅचेर कपडा दरावाळ येच। येच। પછી एनुन मत भूलो नी। एनुन मत भूलो नी, खराब परावत मार कामे आये नी। लव मॅरेज ये तरे तरे छे। ये बी तरे तरे तान सदर मासरी। पण तमार आतेर आचे दिकारायचं। आचे आतेर आचे। कोनी आतेर आचे तर आपणे समजून ते धोळी टोपी घाल घालन धोळे कपडा। कोनी, कोनी, कोनी बापडी घणी हुशार छे। हा। एक मार बापडी मार धोळी धोती लगा मेली। हा, निळी घाल मेली। हा। वा, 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 वा। एक बाबू। हा। सोई लगाड तो इसने वो। हाव रे, सोई। मग सोई लगाव। लगावणंच लागत। हा, सोई। भगवान कार्यक्रम गयो म्हणजे ओढती काय लागतो वीस मार बाईचा। हा, कोई छेनी बस। पण तार कपडा का कोण धोऊ? हा। गेलो देखलं। हा, खरोच छे। नाराज। हा वा। आपणो टाइम संपगो। हा, खरो, टाइम संपगो, धन्यवाद। अरे, अब हा, चालो। उज्ज्वलाबाई। उज्ज्वलाबाई एक तास, उज्ज्वलाबाई एक तास। सेवन शांतीती सांभळो, हाय हमारे हात जोडतानी सांभळो। विनंती। तम सांभळे होता कार्यक्रम झालो छे। आज उज्ज्वलाबाई एक तास, हमारे आजचं भजन बोलायचं बाई वो। हा। आज बाईचा बोल भी अच्छा। वा वा। भाषा मंजूळ छ। हावनी। खपाट पिंपरीरे ऊपर। वा वा। ओरण मारो कार्यक्रम हेतो। हाव। आज 12 महिना। वा वा। हाव। पण सोनपेठ तालुकेरे माई। हावनी, काळे गामी सुद्धा हमारे बाई हमारे कार्यक्रम हेमेलो। देखो। बाजू हमारे कसा ते हेमेलो। बोलतू बोलतू बोल के तरी हुके। हावा। महाराज तमार बेटा करेन समजो। समजो। आणि उज्ज्वलाबाई तमार बेटी करेन समजो। आपणे टांडे माई पिछा। घरे बेटी आई हुई बाई। वो सत्कार आचो करो, नाम निकळो असो करो। कोण केते रे? बदनाम। संता लेकरा तुझी दिवाळी दसरा। दिवाळी दसरा। संतेर सन्मान करणो। करणो है आपणो आदर छ। आदर छ। टांडेवाळेरो। टांडेरो नाम बडा छ। हा। टांडेरी किंमत वाढा छ। बसो गो महाराज। टांडेर दिवाना लोक बदनामी। बसो गो। जगद्गुरु सेवालाल महाराज।